ओके गूगल, बिच्छी मार this song. बे, का का गाना चलाथस? डीजे योगेश। कतिक रल मार दिस वो, देखा। अच्छा हे, चलन दे, दबा बल्लू। ओके गूगल, 2 दिन में पढ़ के टॉप कैसे करे? दू के पढ़ाई चार पाद। आहूं मैं आमा ला खाहूं, ते कांदा ला धर। एकर मतलब काकरो बाप भी तो 2 दिन में टॉप नहीं करा सके पढ़ के। बोलते बोलते पता चल जाता है कि बिना फोरन के बघारे भात किसे बनेगा? ऑनलाइन दारू ऑर्डर करे कतना टाइम लागी? शर्म करो, भगवान से डरो। देखा आपने लापरवाही का नतीजा है। ऐसे ही भट्ठी में दारू ले नहीं जाओ, ऐसने छोही। सबके सब चोर हैं साले। घर बैठे बैठे दारू की व्यवस्था हो जीथे। बोलने से सब होगा। ए दो, जाने कुकरी लाए बर पैसा। सुन ना, राशन कार्ड बिना कैसे झोंकाथे चाउर? ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ। बिल्कुल सही। बिना राशन कार्ड के सोसाइटी च? एमा बोल। बिना राशन कार्ड के राशन में चाउर। दू के पढ़ाई चार पाद। आहूं मैं आमा ला खाहूं, ते कांदा ला धर। वेल डन, तालियां होनी चाहिए यार। हमम नहीं जाना बहिनी। ये छत्तीसगढ़ी तक गोठियाथे। अंडा भाजी ल इंग्लिश में का बोलथे? कुकरी साग अम्मट में मिठाई धन नहीं। मैं ब्यूटी पार्लर खोलहूं। पापा। मैं परमिशन दूहूं, लेकिन तोला मोर बिनौरी पहली बनाए लागी। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। चंदा मामा आएंगे, मुन्नी को सुनाएंगे। चंदा हमर मामा हे त हमर मामी कहाँ हे? ओकर डौकी नहीं हे? ओके गूगल, मोला शक जात हे कि चांद के ना चक्कर ह पृथ्वी संग हवे, काबर पृथ्वी के चारों ओर चंद्रमा चक्कर लगाथे, ओकरे संग चक्कर हे लागथे। वाह, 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 वाह।